उसी बता के वो का बता मस्त। मैं जरा ऐसा जरा समझ नहीं आया। मैं जोक मार के भागे थे, ये ना 3 घंटे बाद हंसते। लोड होने में टाइम लगथे जी। का करूं? नमस्कार, जय जोहार। मैं हा आ चुके हूँ शहनाई गार्डन, जहाँ होवत हे टीना टप्पर छत्तीसगढ़ी फिल्म के ओपन मीटअप। तो यहाँ के पूरा माहौल आप मन ल दिखाहूँ, कैसे टाइप से यहाँ के माहौल बने हे। बने रहो मोर साथ मोर वीडियो में। लेकिन अब ना, पूरा तरह से लगभग छत्तीसगढ़ी समझे के कोशिश कर डारते हैं। अब मैं जितना बात करता हूँ, सब ला समझते हैं। तो बहुत अच्छा बात कि हमर छत्तीसगढ़िया जो रंग ढाबा में घुलत मिलत हावे और छत्तीसगढ़ के टॉप एक्ट्रेस भी हावे। एक बार जोरदार ताली एक ऐसा है। बस कर, बस, ये बुलाएगा क्या? जितना पैसा दे उतना बोल दे। Thank you. नहीं, नहीं, 50 रुपए मत कर दो हमारे, प्लीज। बस, तो कोई दूसरा सवाल? टीना टप्पर 24 तारीख आथे का? टीना टप्पर? टीना टप्पर। टीना हरे, मैं टप्पर हरों। अगर आप मन ट्रेलर देखो तो पता चल जाए कि मैं 10वीं के टॉपर रथों मैं। और 10वीं के टॉपर, हमर छत्तीसगढ़ी लहजे जो होथे ना, एकदम काकरो नाम दूसरा भी तेकर ना अर्थ के अनर्थ कर देथे हमेशा। तो हमेशा टॉपर, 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 टप्पर, टप्पर, टप्पर अइसने हो गए हे। तो मोला, मैं टॉपर हरों 10वीं के, लेकिन मोला टप्पर बोले जाथे। तेकर सेती टीना अउ टप्पर। अगर मोर फिल्म में अलग नाम हावे, आप मन जब फिल्म में देखो तो आप मन ल पता चलही कि मोर नाम का हरे। और ये सब विजन हरे मोर डायरेक्टर सर के, और ज्यादातर फिल्म के बारे में मोर डायरेक्टर सर बताही, बता सकते। ये तो देखो, अरे। फिल्म, अरे, ये माने ते 10वीं में का? नहीं तो बोले टॉपर। बाकी ते दुनिया भर में ते टॉपर हो गए, फिर ते मोर बर टप्पर, टप्पर। कमलेश नागेश भैया भी है, है ना? तो वैसे तो सवाल जवाब पिक्चर देखे के बात करो तो थोड़ा समझ आथे, है ना? पिक्चर में का सस्पेंस है, का दिखाना चाहते हैं हमारे छत्तीसगढ़ के जनता ला। और प्रणव झा सर ला तो अपन जानत हो, साल 2 साल में पिक्चर लेके आथे, लेकिन सुपर डुपर हिट पिक्चर लेके आथे। आप मन तो देखे हा भाई, BA second year, BA final year, ओकर बाद डार्लिंग प्यार झुकता नहीं 1 के बाद सीधा अमलेश नागेश भैया ला धर के ले आइस टीना टप्पर मा। अमलेश नागेश भैया, आप मन से सवाल है मोर तरफ, आप मन के पहली लॉन्चिंग फिल्म प्रणव झा सर से ही रहिसे, ओकर बाद आप मन बैक टू बैक फिल्म लगातार हिट दे हव, एकर राज ला बताओ हमर जनता मन ला। मैं 1 मिनट में त्यागी जी पहुंच चुके हैं। अच्छा। और राज पुलिस अफसर जो बने हैं टीना टप्पर में, वही हरे भैया हो। अच्छा। अपने आगे तालियां तो ताली बजाओ भाई। टीना के पापा। एक बार और क्वेश्चन बता, लास्ट वाला। लास्ट वाला। हाँ। ये तो भुला गए निपोर। और रहिसे अमलेश भैया, आप मन तो लगातार back to back super duper hit film देत आत हव, ओकर बाद एकर सक्सेस होए के राज का है? देखो यार, सक्सेस और अनसक्सेसफुल की मैं बातें नहीं करूँ। पहली बात तो मोला सिर्फ काम करना रहथे। और एक दिन पहले आप बोले रहे कि मैं प्रणव सर के थ्रू आ हूँ करके, मैं बहुत बहुत धन्यवाद अर्पित करता हूँ सर ला कि अगर इंडस्ट्री में जाने हों तो प्रणव सर के सेती ही जाने हों। जी। पहली इंडस्ट्री में पहला गाना भी प्रणव सर के सेती ही करे रहे हों। जी। और ओकर बाद फिल्म में भी रोल दिस नया। और जब हमन, मैं तो एक्टिंग वाला कुछ स्किल नहीं रहिसे मोर में, हाँ। अपन बस मोबाइल पकड़ो, उठा के सीधा वीडियो बनाए वाला सिस्टम चलत रहिसे। जी। लेकिन प्रणव सर मोला मौका दिस और मौका के हिसाब से मोला समझिस तो कि मैं काम करना चाहिए करके। ले दे के फिल्म बन के फिर मोर टीना टप्पर हुआ भैया, मैं बिल्कुल देखे बर जाहूँ। और बहुत अच्छा लगा था कि आज मैं यहाँ आप सबों के जन के बीच में हूँ। अच्छा। और लगातार आप सबों से मया दुलार देत हूँ। तो चाहे फिल्म सर बेनाम बादशाह होय, बेनाम बादशाह में पहली बार डांस कर रहे हों, ले दे के गोड़ हाथ पिरात रहे हों। अच्छा। बाबा चले। और ओकर बाद एक तो फिल्म आ रहिसे डार्लिंग प्यार झुकता नहीं 1, जेमे मैं मन सर के साथ दोस्त का रोल कर रहे हों। हाँ। और ओकर बाद ऐसे ले शुरू होके नया कहानी, जनता बोस के साथ। हाँ। और आप सब से बहुत ज्यादा आशीर्वाद दुलार दे हो, एकर में आप सब से धन्यवाद। और वही जोड़ी फिर से आज टीना टप्पर 24 जनवरी के आपके नजदीक के सिनेमा घर में, तो बिल्कुल आप सब जन देखे बर जाओ। और हमर केमिस्ट्री कैसे है तो आपको फिल्म में जाके देखे बर मिले। हाँ। और बिहाइंड the scene आप लोग बाद में देखे बर मिले। हाँ, प्रणव झा सर, बहुत सवाल है। सर, 2 साल पहले टीना टप्पर अनाउंसमेंट होय रहिसे, ओकर बाद ओमा हमन ला दीक्षा मैम दिखे रहिसे, दीक्षा मैम ला साइड रख के एल्सा घोष मैम के एंट्री होइसे, एकर राज का हे? एक साइड ना कोई नहीं करती। अच्छा। है ना? दीक्षा मैडम के जो शूटिंग के डेट हमर ना एक प्रकार से एक ही डेट हो गए से, तारीख के, मतलब तारीख के हो गए से। जी। तो हिसाब से फिर बात करके हमन एल्सा मैडम के साथ में अमलेश जी के साथ काम कर रहे थे। अच्छा। आप मन कलकत्ता से हो, जी। छत्तीसगढ़ी बोली भाखा आप मन बोलता हो, बहुत सुंदर लगथे। आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में काम भी करता हो, कैसे लगथे आप मन ला? बिल्कुल, बिल्कुल, बहुत बढ़िया लगथे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में काम करे बर, ये भाखा ला बोले बर। अमलेश के चक्कर में तो मैं बोले बर सीख भी गया हूँ। चुप तो नहीं बोला, बोला था ना, बोला, बोलने दे। हाँ। अच्छा, ये बताओ हमर जनता मन ला, छत्तीसगढ़ के शूटिंग के दौरान ऐसे कौन से पल हे जो आप मन ला हंसे गुदगुदाए हे? हर पल। हर पल। हर पल। मेरे को तो लगता है मुझसे और अमलेश से बहुत ज्यादा त्रस्त हो चुके थे प्रणव सर, क्योंकि हम लोग ढंग से कोई सीन कंप्लीट ही नहीं कर पा रहे थे। काबर के हम, मतलब इतना हंसते थे हम लोग सीन के दौरान। अच्छा। तो मतलब उसके बाद थोड़ा सीरियस होना पड़ता था मूवी कंप्लीट करने में। तो ये बहुत हंसाता है यार, मतलब हाँ। देखता भी तो हंसी आता नहीं तो हमारे अमलेश भैया तो शुरू से हंसाता है, लकर धकर। चलो, ठीक है। हंसाओ ना मुझे, हंसाओ ना। हंसाओ ना। एक इंतजाम करे, बड़ा जोरदार करे, बड़े जाने, डबल चोटी लगा। तो टीना टप्पर के केक सेरेमनी। भाई, केक कटना शुरू हो चुका है और एल्सा ने चाकू पकड़ लिया है। ये वही बात है, एल्सा के साथ। और एक केक, हाँ। ये तरफ पूरा भोजन चलत हे ओपन मीटअप के कार्यक्रम में। देख सकत हो आप मन ह, पूरा लाइन लगे यहाँ, जितना भी इन्फ्लुएंसर और क्रिएटर मन जो आए हैं, वो मन ह पूरा लाइन लगे और बारी बारी से भोजन करत हे। देख सकत हो आप मन ह। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट के माध्यम से बताओ, और हमर यूट्यूब चैनल ला आप मन ह लाइक करू, सब्सक्राइब करू और शेयर करू। आप जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।